MJS डिजिटल रिकॉर्ड्स चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें और बेल आइकन को ज़रूर दबाएं ताकि आपको लेटेस्ट अपडेट मिलता रहे। कोचिंग बंद भइल बा इतवार के मिले ओइहा गोरी बरजी बाजार में। कोचिंग बंद भइल बा इतवार के मिले ओइहा गोरी बरजी बाजार में। चुम्मा ले हम धके अखबार में मिले ओइहा गोरी बरजी बाजार में। सौखी के साथे गोरी मिल तू आइहा, सौखी के साथे गोरी मिल तू आइहा। मम्मी पापा से अपना नहीं बताइहा, मम्मी पापा से अपना नहीं बताइहा। शॉपिंग करिहा तू मधुकर टेलीकॉम में, शॉपिंग करिहा तू मधुकर टेलीकॉम में। मिले ओइहा गोरी बरजी बाजार में, मिले ओइहा गोरी बरजी बाजार में। चुमा ले हम धके अखबार में मिले ओइहा गोरी बरजी बाजार में। अगला बेर मिले अइहा अनिल के साथ में।